मोर नाम ओम प्रकाश सेन हे। हमन पूरा गांव निजदा से आए हन। हमर निजदा में 15 ठा खदान चालू रहिस हे, जेमे का सबके भी पट्टा हे अउ आठ ठा अवैध रूप से बहुत संचालित हे, जेमन ह 1 एकड़ ले हे अउ 3 एकड़ खोदे हे। एमे पूरा शासन अउ प्रशासन ला हमन ह पूरा इहाँ से लेकर के राष्ट्रपति तक के अपन एप्लीकेशन दे हन, लेकिन अभी तक के ओकर पट्टा निरस्त नहीं करे। अब महानदी में सब मलमल पाट रहे। अब हमन ह एकर गुहार लगाए बर आपके छत्तीसगढ़ क्रांति सेना में शामिल होए हन। अउ आप मन ल निवेदन करत हन कि एकर पट्टा ल निरस्त करवाओ। अउ ये बिहारी मन आहे, बिहारी मन अउ गांव वाले दुनों मिल के हमन ल पूरा परेशान करत हे, तो एला जल्दी से निरस्त कराओ। यही आशा अउ साथ साथ आप मन ल जय जोहार। अउ आप मन ल आवेदन प्रस्तुत करे। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। आज हमर बीच निजदा के भैया मन आए हे अउ निजदा गांव में पथरा खदान हे, जेन पथरा खदान ह अवैध रूप से खनन होवत हे अउ लगातार एमन सालों से, साल डेढ़ साल से, चाहे तहसीलदार हो, एसडीएम हो, कलेक्टर हो, चाहे राष्ट्रपति हो, शासन प्रशासन करा गोहार लगा रहे, लेकिन अभी तक कोनो प्रकार से नहीं कार्यवाही होवत हे। अउ एकरे मन के संरक्षण में अवैध खनन होवत हे, अवैध खनन कर रहे हे। एकर बर एमन आवेदन लेके आए रहिस हे, हमन ला गोहार करे हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला। आज आवेदन लेहन अउ ये वीडियो के माध्यम से चेतावनी देना चाहत हन, जतका अवैध खनन करत हे अउ शासन प्रशासन ला घलो सूचना पहुंचाना चाहत हन, जेन अवैध खनन होवत हे, तत्काल रोक लगाया जाए अउ एकर बर बड़े आंदोलन करे जाही, जेकर संपूर्ण जवाबदारी शासन अउ प्रशासन के रही। अउ एक चीज अउ बोलना चाहत हूँ, आज कोनो भाई हा गांव में अपन घर कुरिया नहीं रहा रहे बर, आज दू खोली के छेक के बनाथे, तेला नोटिस दे जाथे, ते अवैध रूप से अतिक्रमण करत हत, ते कब्जा करत हत। कोन? जेन छत्तीसगढ़िया भाई हे, अपने छत्तीसगढ़ में, अपने गांव में दू खोली के बनावत हे, लेकिन बाहर से आके 15 एकड़, 20 एकड़ ला अवैध रूप से कब्जा करथे अउ कब्जा करे के बाद वहाँ पथरा ल कोड़थे, वहाँ माटी ल कोड़थे अउ बेचथे अउ सरकार के रॉयल्टी के टैक्स चोरी करथे, फिर भी ओकर ऊपर कार्रवाई नहीं होवत हे। तो कहीं न कहीं सत्ता सरकार के संरक्षण हे अउ मिली भगत हे, तेकर नाम से नहीं होवत हे। तो चेतावनी देना चाहत हन, चेत जाओ, अवैध रूप से जेन खनन करत हव, बंद कर दो, अउ एकर बर बड़े आंदोलन करे जाही, जेकर संपूर्ण जवाबदारी शासन प्रशासन के रही। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़, मैं अजय कुमार वर्मा, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिला अध्यक्ष। अभी निजदा के मामला आए हे हमन करा, अउ 16 एकड़ में अवैध रूप से मुरुम, पथरा अउ चूना एकर मन के खुदाई करके निकाल के बेचे हवय। तो ये माइनिंग खनिज वाले मन ह कहाँ हवय? ये मन का सिर्फ ट्रक ला पकड़े बर बने हे का? कि कतना कतना पैसा ले ले 16 एकड़ के पीछे कि अभी तक कोई कार्यवाही नहीं होए। 3 साल हो गए हमन ला लड़त। तो माइनिंग के जितना विभाग है, अभी सरकार चाहे कांग्रेस के हो चाहे बीजेपी के, अभी तक कोई कार्यवाही नहीं करे। लड़त लड़त ये मन ह ग्राम से लेके प्रधानमंत्री से लेके राष्ट्रपति तक आवेदन कर चुके हैं। तो छत्तीसगढ़िया मन के सुनवाई है कि नहीं है? कि सिर्फ छत्तीसगढ़िया मन के घर ला तोड़े बर, ओकरे मन के गाड़ी ल पकड़े बर सरकार बने हवय। मैं कहना चाहता हूँ कि 16 एकड़ बहुत बड़े हमर भुइयां हरे, ओला बचाए बर ग्राम निजदा वाले मन पूरा कोशिश करिस, लेकिन अभी तक कोई कार्यवाही नहीं हो सकिस। काबर कि सब एकर मतलब यही होथे कि सरकार ह खुद बिके हुए हे अउ इसने आदमी मन ला संरक्षण देवत हवय कि बाहर ले आके बसाओ अउ जमीन ला खोदो अउ पूरा बर्बाद करो छत्तीसगढ़ ला। लेकिन अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना आ गे हे, छत्तीसगढ़िया मन के हक अउ अधिकार बर लड़ही अउ एकर मन ला न्याय जरूर देवाही। अउ जतना जने कंपनी में अवैध रूप से खनन करत हे, तेन मन तो सुन लो ये वीडियो के माध्यम से, अब तो उनके 12 जरूर बजही। जोहार छत्तीसगढ़। जोहार। आज हमन ह आरंग के भुइयां में पंचमुखी महादेव करा आज हमन ह बइठका रखे रहेन, अउ एमा निजदा वाला भाई मन आए हे भाई अपन समस्या लेके। अउ बिल्कुल एमन हमन देख सकथो आवेदन दे, तो बिल्कुल हमर संगठन के डहान ले पूरा एला पुरजोर सहयोग रही। अउ निश्चित रूप से बिल्कुल एकर हमन सहयोग करबो। बिल्कुल एकर जेन भी एकर गांव में जो अवैध खनन होवत हे, जेन परदेसी मन आके यहाँ कालाबाजारी करत हे, पूरा जमीन ला पूरा चपके के काम करत हे। अउ एमा सबो जनप्रतिनिधि अउ जतका भी राजनीतिक पार्टी, भाजपा सरकार, ओमन सब ल एकर जानकारी होए के बाद भी गांव वाला मन के सहयोग नहीं करत हे। तो एकर सहयोग हमन बिल्कुल, हमर पूरा संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी पूर्ण रूप से एकर समर्थन करही, बिल्कुल एकर जमीन ल देवाए के काम करही। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। मोर नाम हीराधर साहू हे, जोहार छत्तीसगढ़ पार्टी जिला उपाध्यक्ष रायपुर ग्रामीण। जैसे कि निजदा वाला भैया मन आज आए हे और आवेदन दे हे कि एकर गांव में लगातार जो अवैध खनन हे वो चलत हे और जो अवैध खनन होवत हे वो तो होवत हे, लेकिन महानदी ला भी जो मलबा हे ओकर से पाटे जाथे। और भैया मन आवेदन लेके आए हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूर्ण समर्थन करही। अउ जोन जोन एमा जो भी समर्थन करत हे, नेता जो भी हे, ओकर मन के 12 बजाए के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। जोहार छत्तीसगढ़। निजदा वाला भाई मन आए हे, हमन ला आवेदन देथे अपन गांव के समस्या के बारे में, अउ एकर आवेदन ला हमन ह लेवत हन, अउ एकर पूर्ण रूप से हमन एकर कार्य करबो, अउ पूरा बड़े आंदोलन के ही तहत में हमन काम करबो, अउ सब्बो हमर सेनानी भाई मन भी आही, अउ समस्त गांव वाला मन भी रही, पूरा सहयोग के साथ में हमन पूरा आंदोलन करबो। तो एकर बर मैं ह पूरा थाना में भी जाबो हमन ह, और एसडीएम जगह जाबो, सब जगह जाबो अउ आवेदन देबो। अउ नहीं मानही त पहिली आवेदन, फिर निवेदन, फिर ओकर बाद दे दनादन करबो। तो यही आशा लेके हमन एकर आवेदन ला लेथन। अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़।